आज आजा आजा मौसा तारा का हम बताए तनी ढीढ़र ओझवा यही जब मर्दवा ओझैती क के हाईवे पर जमीन लिखा ले लो मैं मर देता वो झैती करता कि क्या करता वो हमरा न पता बा ओकर चक्कर में का बड़ा हमनियो के एक दिन लिखवावल जाई जमीन मुर्द घटिया ले कुल लिखवा ले हां तो मुर्द घटिया में भेजिए देबे तू हमरा के बिना बियाहे कइले साला जाता हरदी लागी कि ना लागी तारा चक्कर में कोगे से झोरा ढोवा तनी ए साले पहले तू हमरा के ई बतावा कि तू मुर्द घटिया में जाके जौन सीधी करत रह तू का करत रह सीधी हम कइले रहनी हां आधा सीधी कइनी नु बस देखनी कोने से भूत आवता जैसे ही देखनी कि भूत आवत तनु बस चलनी भाग चली अब भूतवा रगेत देलस हमरा अभी तो आधे भई रहे जान तरा सीध ना भइले ही से नु अभी आधे में बानी आ देखा कि मने और लोग जन महल बनवा लेलस चल पहले ई बतावा तू हमरा के हां तू ओझा कैसे बन गइलो ओझा हां बात हसन 72 के अब बान्हत रही बोझा हम लत्तर के तले ले हमरा देह पर आ गइले बाबा बरम आ हमार ब्रह्मांड हो गई गरम हां आ ओही जे फेकनी बोझा आ बन गईनी हम ओझा मौसा आय पहले तो देह चोर रहा का मर दे चोटा कही का हम दे चोर नहीं हम और देखे सी याद खाली चोर बाप कहत ताली की साला हमने के चोर चाहिए खानदान में तू मर्दवा हई ओझा कैसे हो गइलो ए चोरो रानी तो मामूली चोर ना रानी अच्छा हाँ डीलर के तेल के टीना चुरा के चलनी जैसा ही वैसे ही मुंह कुरिए गिर गई नहीं मुंह फूट गई हैं हाँ जाके छापरा हॉस्पिटल में 4 दिन भर्ती रहनी ए नर्स के परस हाँ आ डॉक्टर के मोबाइल चुरा के ना पाता हो जात रहो लोग छोड़ देनी सब काम बहुत रिस्की रहे लेकिन रानी तो रानी है रानी तो रानी जूता चप्पल चोरावे में तनको 1 मिनट ना देर लागू तू कैसनो जूता कहता ही रख गायब कर दे आ सुन एगो बात एहराज के राजे रहे दिए अनु ना तो सारे ओस ना डंटा बजरी नु कि तू है हम ही है ऐसा कोनो बात नहीं है मौसा हाँ कहाँ का होता मौसा बाबा की जय हो बाबा की जय हो बाबा जिंदाबाद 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 बस चला बस हम तोरा के देखते समझ गई कि तोर टेंशन में जवानी बा हम जानते नहीं कि तोरा का परेशानी बा दीवा बाबा सब जानते हैं हाँ हाँ बाबा देखी ना हम जब से सऊदी से आयल बनी नु तबे से हमरा घर में वंश बरकत रुक गइल बा एकरा पहले होता ना हाँ ओने करिए त खूब भइल हस माने बुझ जाई कि हम 6 साल सऊदी में रहनी ह आ 6 साल में 7 गो हो गइल हस है सुन हिसाब जोड़ता 6 साल में 7 गो गइल बारे सा हिसाब जोड़ी नौका नाव 9 दुनी है हमरा दुई तक पारा याद बा सारे पढ़े के बेटे सियाही पियल तो कैसे होई हैं बड़का बनतड़ थी हो जा ए बड़े छोरा ना सऊदी से आइल बा दरम लेके गरम गरम घींच दा कहूंगा गांव के भाग बोल तो भाग जाए डेढ़ ओझा लगे अच्छा ठीक मत भगिए बाबा राइट देखे बहुत ऊपर के चीज है इनका ऊपरवार मेहनत केहू कर रहा बात पकड़ा गइल हाँ जानो तनी लुड़वा बड़ी में तेज है अब बुझ जाए कि बैंक से लेके ब्लॉक तक आ मुखिया से लेके सरपंच तक सब लोग इनकरे के चिन्हेला हाँ तब का हम कहीं जानी नु तमार लोग कहेला कि धई देखा देना इनवा के मरद आइल बा केहू ई ना कहेला कि हई मादना आइल बा कोई बात ना दरम याद रखी दरम राइट दरम दम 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 बुझाता ई बहुत नाव गांव कइले बाड़ी बहुत हाँ जानता नहीं बाबा हमरे नाम है नैना
आ सबका के बाटे नी प्यार के बहना। झूठ मत बोला नहीं ना। एक बार हम अपन नंबर देवे गए रही तो तू हमरा के दिखावत रहो पाए ना। साफ छेछड़ा निकल गए हैं ना मन बे कहीं का गुरु गुड़े रह गई आ चेला चीनी हो गई हैं नंबर ले गई रहले साले बुचिया तनी अपन नंबर हमरो के दे दी है हमहू कबो कबो तोरा के मिस कॉल मारत रहे समाचार बुझत रहे। हां कौन जरूरी नहीं के काम पर ध्यान हो। ए बाबा हाला मत करी लोगन, नंबरवा ले ली, खाली गबदेरा में फोन करे। अच्छा ना खाली हम धरे तू माना नंबरवा लो हम धराओ तनी के तारा के बतियाई ना। हेलो हाँ ठीक बा हमार नंबर मांगी तो तोर नंबर दे दे। ए बाबा रोरा झगड़ा मत ना करी, ई तो बेचारी दिन भर ब्लॉक आ बैंक के काम से हरा रहेली, तो रोरा फोनो करे के होई न तो गबदीरा में करेम। ए उमर ठीक बा गदबेरो के तनी बादे करे का गदबेरो के बादे साफन हाथ दरम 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 दरम। दरम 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 तनी हाथ दिखाओ तो बुचिया तू ही बुचिया हुआ का भइल बाबा लइका फैका ना होई का? तहार कृपा रुक गइल बा तहार कृपा रुक गइल बा तहार कृपा ब्लॉक हो गइल बा। कहाँ ब्लॉक हो गइल बा बाबा? अरब में कहाँ? अरब में? अरब में कृपा ब्लॉक बा। जैसे ही एजिया से तू हवाई जहाज पकड़ के और अरब पहुंचबा वो कृपा के चाबी से हम खोल दे कृपा खुल जाई तहरा घरे खुशी जोन बाटे फिर दौड़े लागी प्रोडक्शन चालू हो जाई। चालू माने जैसे हम वहां जाए तो लइका होके लगी? हाँ ये काम चालू नंबर लिया गइल बा माने नंबर लिया गइल बा बाबा काम चालू करे कृपा चालू कृपा चालू दरम दरम चला सारा दुख दलिदर निकालो दुख दर्द निकाला दुख दर्द हमरा हाथ में तड़े है जा रख यहाँ रखो बाबा पैसा के हाथ ना लगावे नी बाबा पैसा के हाथ माया ई दुख दलिदर है दुख दलिदर ई हमनी के पैसा ना लेनी है ई पैसा ना है ये दुख दरिद्र है एकरे कारण जोन बा सारा दुनिया तबाह बाटे बहुत तबाह बा दे दुख दलिद्र दे दुख दलिदर क्या करे बाबा दे हमारा दुख लगे रहे दी दुख दलिद्र। दलिदर पावर तोरा में नहीं खे पावर हमरा में बा हम एह दुख दलिद्र के ले जाके और झारखंड जाए झारखंड में जाके हम सारा दुख दरिद्र खा जाए हाय दे एमे से हमरा के आधा दिन आधा दुख दलिदर हमरो के दी हम यूपी में जाके एकरा के पी जाए यूपी में कुबी से सारा दुख दलिदर पी जाए बैठ जा लोगन सारा दुख दलिदर खत्म जाई जाई बाबा की जय हो। जय हो बाबा की जय हो। सारा दुख दलिदर हमनी खा पी के बराबर कदम सब चल ना मर्द भूख लागल बस साला मुंह भूख के चलते चल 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 भाग भाग भाग